संगवारी हो, संझा के बेरा होवत हे। मैं सो रहे हों तो सो के उठ चुके हों, 4 बजे उठे हों, अभी बजने वाला है 5। मैं कुछ अपन काम करत रहे हों संगवारी हो ए साइड, है ना। और दाल बचे संगवारी हो, तो मैं खा लेथों। दाल ला गरम कर दूँ और का कहते हैं, चार ठो रोटी बना दूँ तो हो जाही संगवारी हो, फिर भाजी बनाऊँ तो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है, जोहार है। तो संगवारी हो, बिहन्ना के बेरा हो चुके हे, तो आप मन देख सकत हा, मैं करा रांधत हव संगवारी हो, अउ का रांधत हव, आप मन ला तो पता नहीं चलत हे संगवारी हो। अउ ए करा कुचरत हवं मैं लहसुन, अउ आप मन पूरा ब्लॉग ला देखिहा त पता चलही संगवारी हो। ऐसे तो थंबनेल देख के जान डरे हो कि मैं आज बनावत हवं संगवारी हो बर्रे भाजी। बर्रे भाजी में मैं डाले हवं मटर अउ सेमी। तो चलो संगवारी हो, देख लेथन मोर साग ला। ए देखो संगवारी हो, तो कुछ इस तरह से बनत हवय। वाह, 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 का बात। तो मरावी जी कहत रहिसे कुछ अच्छा स्पेशल बनाबे भाजी ला, अउ अच्छा तरीका से। तो ए देखो संगवारी हो, इसने तरीका आथे मोला, त मैं इसने तरीका से बनात हवं। तो आप मन कैसे कैसे तरीका से बनात हा, कमेंट करके जरूर बताहू। फिर एक संगवारी हो, भाजी साग तो बन गे मोर, त एला लगाना है बघारहूँ, मतलब कि संगवारी हो, तड़का लगाहूँ मैं ह। आप मन देख सकत हा। तो अब ओमा डालहूँ तेल। संगवारी हो, बने झिन संगवारी मन, जेमन छत्तीसगढ़ गे हे, ती मन तो जानत हे, बिना बघारे बिना तो साग ह नहीं मिठाए, मतलब कि भाजी मन संगवारी हो। अउ कतका झन बिना बघारे खाथे लगभग, पता नहीं मोला तो, लेकिन संगवारी हो, हमन बघारे बिना नहीं खान। अउ कई ठी भाजी जेला बिना बघारे ही खा लेथे लोगन मन, त हमन तो उसना नहीं खान भाई। जब तक मैं ह भाजी ला तड़का नहीं लगाऊँ, मतलब कि बघारा नहीं, तब तक तो मोला पसंदे नहीं आए। तो एकर आप मन देख सकत हो संगवारी हो, मोला आत रहिसे एकर गुस्सा, पता नहीं का जिद बर आत रहिसे, मोला खुद पता नहीं है गुस्सा का जिद बर आत रहिसे। लेकिन ए देखो, लेकिन का संगवारी हो, भाजी लगा दियो तड़का। तो चलो आप मन देखा, तो ए देखो संगवारी हो, अच्छा से चुचुक ले मोर भाजी ह चुर गे हे। संगवारी हो, अब मैं बनाहा रोटी। ये ह 4 बजे उठे हों, अभी बजने वाला है 5। और मैं कुछ अपन काम करत हूँ संगवारी हो ए साइड, है ना। अउ वो का कहिथे, बंदर ह फेर आगे हे, जैसे ही बर्तन ला निकाले हों, रूम ले निकाल के बर्तन धोए के जगह में रखे हों संगवारी हो, वैसे ही बंदर मन फिर आगे से, तो पूरा धोवन पानी ला पूरा ढकेल दे हे। आज तो पूरा बंदर से एकदम आज जो ज़्यादा ही परेशान हों संगवारी हो। सुबह ले आगे रहिसे, मरावी जी रहिस तब के आगे तो जल्दी जल्दी उठिस, तो मैं फटाफट झाड़ू पोछा लगा के नहा धो के अंदर में आए, पूजा पाठ करे, खाना पीना बनाए, फिर आके अंदर में हों। तब से फिर उठे हों 4 बजे, तो हम उठ के फिर गे हों संगवारी हो। पहले घूम के देखे चारों मुड़ा, तो बंदर नहीं दिखिसे। फटाक से बर्तन निकाल के आए हों और फिर जाके रखे हों, बंदर आगे से तो अंदर ढकेल दिस पूरा संगवारी हो। अउ का करबे संगवारी हो, देखो ओखर मारे तो मैं कंघी भी कर नहीं पाया। यदि कुछ कुछ काम है संगवारी हो, तेरे काम ला करत हों मैं, है ना। डरो फोको निकाले हों संगवारी हो, भारी आज ना ती बर हवा करिसे, सुबह ले आज इतनी हवा चलत हे, अउ मोर ओठ ना एकदम ना फट गिरिसे, हवा के मारे ठंडी नहीं संगवारी हो, तब वो यदि फट गिरिसे ना। त अउ का बताओ, समझ नहीं आते। अउ का है, देखो संगवारी हो, आज भी दरवाजा हा बंद हे दे, अउ डंडा ला रखे हों ऊपर, खिड़की ला खोले, तब वो ऊपर ले एती ले भट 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 कूदत रहिथे संगवारी हो, इतना कूदथे ना, कोनो एकदम ना, मैं ज़्यादा एकदम परेशान हो जा रही। तो छलांग मारथे ओ, मतलब कि ओ छत ले ओ छत, ओ छत ले ओ छत आत रहिथे। एकदम ज़्यादा से ना मैं एकदम परेशान हो गे रहे हूँ मैं। आज मैं ले दे के किचन में गे हूँ संगवारी हो, बर्तन ला निकाले हूँ, तो देखो ये कि जाके अंगूर भी थे, वही ला पानी दे के रहे तो डुबाए थे। मरावी भी आही तब निकलहूँ मैं। ऐसा बाकी सब काम ला करती हूँ। और इसके बाद मैं पूरा एक काम ला मतलब धीरे धीरे करत हूँ। कुछ देर के लिए पूरा कुछ नहीं रहे संगवारी हो, कोनो जगबे ना, बंदर वगैरह नहीं रहे। फिर अचानक से बंदर आके ओती कूदही, ओती कूदही, तो ओकर डर के मारे मोला रूम में आना पड़थे, है ना। अभी जैसे ही रख के आए, वैसे ही बंदर आक्रमण करिस पूरा धन पहले के लिए संगवारी हो, भाई डर के मारे मन नहीं निकला तो महूँ अब मत किया तभी निकलूँ महूँ। काम तो बहुत सारा मोर बचे संगवारी हो। अब झाड़ू भी लगाना है, बर्तन धोना है, क्लीनिंग भी करे होते। क्लीनिंग तो रूमे में सब कर ले, तो बन जाएगी, है ना। तो चलो मिलबो, मोर रावी जी आही, है ना। तो संगवारी हो, रात हो गए, रावी जी भी आ चुके हैं, चाय पानी पी के हमन गे रहे छत पर, घूम के भी आ गए हैं। और मैं छीलूँ मटर, काबर की कल सुबह के करत तैयारी। देखो दिया बत्ती कर डरे हो, खुशी में रहो, जलत है ना। एती मोर रावी जी बैठी है, एती मैं हरव। और दाल जो कि सुबह के बचे ही, चलो आप मन दिखा देथों। तो रोटी बस बनाहा सब संगवारी हो, फिर खाना है ना। ये देखो, सुबह के पालक दाल बचे संगवारी हो, तो यही मा खा लेबो कम से कम। दाल ला गरम कर दूहूँ और का चार ठो रोटी बना दूहूँ, त होही संगवारी हो। फिर भाजी बनाहूँ कहत रहो, त सुबह बना देहा, त अभी मटर छील लेथों मैं हा, काबर कि सुबह जल्दी जल्दी होथे, तभी मटर छील ले रहिबे, त थोड़ा बहुत हेल्प हो जाथे संगवारी हो, बिहना बेरा, है ना। त निकाल तो डरे हों मैं हा मटर ला, हरा हरा मटर छीले बर। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला ओ मैं बात देखो मटर टमाटर ला। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस अतके तक ही रखबो। वीडियो अच्छी लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुला संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।